भैया दीदी मन, मोर करा ना कुछ प्रश्न हे, जेकर उत्तर ना मोला नइ मिलत हे, नइ मिलत हे। त तुमन कमेंट करके बताहा तो कि ओकर उत्तर काय होही। अइसे बोले जाथे ना कि गलती म पर्दा डाला, गलती म पर्दा डाला, त ए पर्दा कहाँ मिलही अउ एकर कपड़ा कहाँ मिलही, ते समझ नइ आथे। फेर काय मीटर लेना हे, एहू समझ नइ आथे मोला, बताहा तो। फेर कई झन कथे नहीं, भाड़ म जावा, भाड़ म जावा। भाई, ओह भाड़ म काबर जाही? ओह ऑटो म जा सकत हे, रिक्शा से जा सकत हे, साइकिल से जा सकत हे, मोटरसाइकिल, कुछु भी, प्लेन, ट्रेन, कुछु म जा सकत। फेर ओ भाड़ेच म काबर जाही, काबर जाही? तेला बताहा तो। फेर सब झन इज्जतेच के रोटी काबर कमाथे? काबर कमाथे इज्जत के रोटी? इज्जत के ओ साग भी कमा सकत हे, सब्जी भी कमा सकत हे इज्जत के। फेर ओ रोटीच कमाथे, ते बात नइ समझ आय। फेर कथे, ओह कहूँ कति के नइ रहिस। भाई, ओह कहूँ कति के नइ रहिस, त कहाँ के रहिस? ओ कहाँ रही? कहूँ तो रबेच करही ए पृथ्वी म, ओह कहूँ के नइ रहिस, त कहाँ रही ओह फेर? एहू नइ समझ आय मोला। फेर मोला एक बात अउ नइ समझ आय, इज्जत के सवाल हे, इज्जत के सवाल हे, त ये इज्जत के सवाल कतका नंबर के होथे अउ एकर पासिंग मार्क कतका हे? अउ कोन स्कूल म जाके देवाय परही ए इज्जत वाला परीक्षा ला, बताहा तो मोला, हैं? फेर ए धोखा खाए के बाद, जब हमन धोखा ला खा रहेन, त एकर बाद पानी पीना हे कि नइ पीना हे? त कोन सा पानी पीना हे? ठंडा पानी पीना हे कि गरम पानी पीना हे? धोखा खा डालेन, धोखा खा डालेन। फेर भैया दीदी मन, पाप के घड़ा काबर भरथे? घड़ा काबर भरथे? ड्रमो भर सकत हे, टंकी भर सकत हे, फेर पापेच के घड़ा भरथे। कहूँ अइसे तो नइ हे कि पाप ला ठंडा रहना हे करके, हैं? बताहा तो मोला। फेर ए तो बतावा, ए चिकनी चुपड़ी बात म, ए चिकनी चुपड़ी बात म घी कोन सा लगाना हे, हैं? मधुसूदन के कि अमूल के कि पतंजलि के, ए समझ नइ आथे कोन सा घी लगाओं करके। घर में बनाए हुए लगाना, बिल्कुल समझ नइ आथे। एहू बताहा कि दिल म पत्थर रखना, त दिल म पत्थर कहाँ मिलही? अब काय किलो के रखना हे दिल म पत्थर? दिल म पत्थर रखा, दिल म पत्थर रखा। फेर ए पत्थर मोला मिलत नइ हे। अब मिलो जाही कहूँ खोज लहा त ओकर वजन नइ पता हे कि कतका किलो के रखना हे। कोई के जखम म नमक छिड़कना हे, त कोन सा नमक लेवाऊँ? टाटा के कि पतंजलि के कि कुछ अउ कंपनी के, अंकुर अंकुर के, कोन वाला लेवाऊँ? बड़ समस्या हे। ए सब क्वेश्चन के ना मोला आंसरे नइ मिला। लेवा फिर, मैं जात हों भात रांधे, है ना? काय बज गे? 12 बज गे, त मैं जात हों। तुमन मोला कमेंट करके बताहा भैया दीदी मन, ए क्वेश्चन के ना आंसर नइ मिलत हे मोला, ठीक हे? जय जोहार, जय छत्तीसगढ़।